ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं बुंगद्यःयात बुंगमति लित बिज्याकेगु दिं। थौं ज्येष्ठ 5 गते रथं क्वहां बिज्याकाः खतय् तयाः बुंगमति लिहां बिज्याकेगु दिं थौं साइत पिहां वःगु छिकपिन्त जानकारी बियाच्वंगु जुल। वंगु ज्येष्ठ 1 गते बुंगद्यःयात थन दय्काच्वंगु रथारोहण याःगु थासं पुच्वःनिसें थन मन्दः फल्चा तक सालेगु ज्या जूगु खःसा थौं 5 गते विशेष साइत पिकानाः बुंगमति लिहां बिज्याकेत्यंगु छिकपिन्त जानकारी बियाच्वना। वर्षा व सहकालया द्यः बुंगद्यः दँय्दसं 1600 दँ न्ह्यःनिसें थुगु जात्रा निरन्तर रूपं जुयाच्वंगु जूसां नं कोरोना भाइरस कोभिड-19 या न्हू भेरिएन्ट स्वनिगःलिसें नेपालय् खनेदसेंलि थुकिया महामारीयात रोकथाम व नियन्त्रण यायेगु तातुनाः स्थानीय प्रशासन, अथे यल महानगरपालिका, गुथि संस्थान यल लगायत 19गू जाति खलःत थुसि समन्वय यानाः थुसि नं थुगु जात्रा प्रतीकात्मक ढंगं जक सालेगु ज्या जूगु खः। अथे थौं नं थुगु थासय् तःधंगु सुरक्षा व्यवस्थाया साथ सीमित मात्राय् सञ्चारकर्मी लिसें द्यः काः वइपिंगु उपस्थिति थुगु द्यःया थौं लित बिज्याकेत्यंगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। बुंगद्यःया जात्रा भुखाय् वइबलय् साले मज्यू धइपति नं किंवदन्ती दयाच्वंगु दु। थथे थौं सुथय् तिनि लमजुङया केन्द्रबिन्दु जुयाः 5.3 स्केलया भुखाय् ब्वःगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। थथे भुखाय् ब्वःगु कारणं थुगु द्यः थौं लिहां बिज्याकेगु खः ला मखु ला धइपति नं अन्योलता सुथय् ब्वलंगु खःसा अनं लिपा थन शान्ति पुजा लिसें क्षमा पुजा यानाः लिहां हे बिज्याकेगु क्वःछिउगु नं खः। अथे थुसि नं थ्व जात्रा प्रतीकात्मक ढंगं जक जूसां थुसिया जात्रा थौं विधिवत रूपं क्वचाःगु खः। निषेधित क्षेत्रया इलय् थन न्याम्ह मनू अप्वः मुने मरुगु नियम तयातःगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। यसपालि पनि यो बुंगद्यःलाई रातो मछिन्द्रनाथलाई प्रतीकात्मक ढङ्गले तानेर फिर्ता लाने तयारी हुँदैछ। कसरी आजको तयारी कस्तो छ? आज यस्तो हो, बिहान हामीले 6:50 देखि 7:04 को बिचमा साइत पूजा भन्ने छ, एउटा किचली पूजा, साइत पूजा भन्ने हुँदो रहेछ। त्यो पूजा बिहानै सक्यौँ। त्यो सकिसकेपछि फेरि भुइँचालो पनि आयो। भुइँचालो आइसकेपछि देउता उठाउन पाइन्न भन्ने किसिमको जुन परम्परागत भनाइ छ, त्यो भनाइ अनुसार हामीले के गर्यौँ भने एउटा क्षमा पूजा गरेर सबै विधि विधानहरू पुरा गरेर क्षमा पूजा गरायौँ। क्षमा पूजा गराइसकेपछि अब अहिले हामीले खटमा राखेर देउतालाई हामीले बुंगमती पुर्याउँछौँ। आज यहाँ त कडा सुरक्षा देखियो खटमा राख्नको लागि। हजुर। अब बिच बाटोमा चाहिँ कस्तो खालको सुरक्षा व्यवस्था हुने हो, के हुने हो? बिचमा पनि सुरक्षा हुन्छ, सुरक्षा व्यवस्था निकै कडा हुन्छ। अहिले उहीँ पुगुन्जेलसम्म हामीले सुरक्षा व्यवस्था गरिराखेका छौँ। हस्, समयको लागि धन्यवाद। Thank you. हजुर, वय्कः खः खिमावली गुथि संस्थान यलया प्रमुख जुयादी। वय्कलं थौं गुकथं भुखाय् ब्वये धुंकाः नं क्षमा पुजा लिसें शान्ति पुजा यानाः बुंगद्यःयात बुंगमती यंकेगु बारे वय्कलं झीत जानकारी बियादीगु जुल। स्वकुमि भाजु मय्जुपिं, बुंगद्यःयात विराजमान याकेगु द्यः खः थन यलया पुच्वय् थ्यने धुंकूगु नं छिकपिन्सं दृश्य स्वयादी फइ। बुंगद्यः वर्षा व सहकालया द्यः बुंगद्यःयात लिहां बिज्याकेत द्यः खः छिकपिन्सं स्वयादी फइ। द्यःया जलन्ह्याकः, गं, खड्ग लगायतया वस्तुत क्वथायेगु ज्या जुयाच्वंगु दु। थौंया थुगु द्यःयात बुंगमती बिज्याकेगु कथं तुं थुसी 2078 सालया बुंगद्यःया जात्रा औपचारिक रूपं समापन जूगु घोषणा जुइगु खः। ऊर्जाया पल्टन मवःगु कारण राजखड्ग येँया लाय्कू थन राजखड्ग मथ्यंगु कारण थुगु जात्रा छुं थिलाइ जुयाच्वंगु खःसा आः ऊर्जाया पल्टन नं थन पुच्वय् थ्यने धुंकूगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। नेपाल प्रहरी थन भिडभाड मयायेत इनाप यानाच्वंगु नं छिकपिन्सं स्वयादी फइ। च्वंसा दृश्य स्वयादी फइ। अन स्थानीयतय्त हुल दंगा मयाकेत, मुमुंकेत नेपाल प्रहरीं मनूतय्त ख्याना छ्वयाच्वंगु नं छिकपिन्सं दृश्य स्वयादी फइ। गुर्जु पल्टन व राजखड्ग सहितया टोली पुचः थन वयाच्वंगु छिकपिन्सं स्वयादी फइ। गुर्जु पल्टनया अर्थ खः थ्व राष्ट्रिय मान्यता दुगुति जात्रा। थुगुति समुदाय विशेष जक मखुसें थुगु जात्रा राष्ट्र स्तरं हे हनाच्वंगु धइगु नं पाः बीगु निंतिं, अर्थ क्यनेगु निंतिं गुर्जु पल्टनया उपस्थिति अनिवार्य दयाच्वंगु दु। न्हापा न्हापा गुर्जु पल्टन थःगु अर्केस्ट्रा सहित वइगु जूसां नं थुगुसी विषम परिस्थितिया कारण सीमित मात्रा गुर्जु पल्टनया उपस्थिति दयाच्वंगु दु। अथे गुर्जु पल्टनं सलामी बी धुंकूगु जूसा आः छुं पलखं हे बुंगद्यःयात क्वहां बिज्याकाच्वंगु पानेजुतय्सं दृश्य स्वयादिसँ। बुंगमती स्थित श्री रातो मछिन्द्रनाथको यो दरबारमा लगिने र आजको ठिक 4 दिन शनिबारको दिनमा फेरि यो नेवारी परम्परा अनुसार बिचा या हुनेको भनेर त्यहाँ त्यसमा गएर श्री रातो मछिन्द्रनाथको विशेष पूजाआजा गरी यो समय बजी प्रसाद खाने चलन पनि रहिआएको छ। थन क्लोजिङ कायेमाल दे।